में चुकाली आज हमरे के शरीर के कमजोर करत ही हैं? आज मैं केखो गारंटी दे सकन कि केहू आदमी पहले कर आदमी के देखा आंबा दिने आंबा खाए के दिन के लागे लेखन कर हाँ? डुमर दिने डुमर एगो गाना भी रहे, दिने महुआ लाठा खाए के रहत रहे। लेकिन एखन मैं गारंटी देमू, अगर कोई आदमी भर पेट कटहर खाए देलक नी तो के मुके लागेल कि 2 दिन कर बाद उके पानी चढ़ाए के पड़ी। बात सही है कि नहीं, हैं? तो आखिर ये सब सिचुएशन कहाँ अलग? शरीर तो है, आदमी तो है कि मनुष्य है कि। तो सबसे जरूरी चीज है कि हमरे मन जे यूरिया, डीएपी, रासायनिक खाद जे डाल ली, कहाँ डाल ली? प्याज में, मतलब जमीन में। ओकर में खेती कर ली, धान, उड़ीद, गोड़ा, मड़ुआ, आलू, प्याज, टमाटर जे भी कर ली। अब जे जमीन में रासायनिक खाद डाल दी, वो कहाँ अलग? आलू, प्याज, टमाटर, धान में। उके के खाथे? हमरे खाथी। और जे केमिकल जमीन में रहू, केमिकल धान कर माध्यम से, फसल कर माध्यम से ओकर मालक और वो कहाँ अलग? हमर पेट में। आप पेट मालक तक खाना हमर आंत में, यानी कि लीवर जे के कहे। अब जे केमिकल धीरे धीरे जाए के उ लीवर कर स्थिति का है, मतलब बहुत दिक्कत है जी, भूखमरी कर स्थिति है जी। तो ये सबसे बड़ा सवाल है। तो ये सोचे है हमरे मन के। तो से ले सबसे जरूरी चीज है कि हमार जिस दिन जमीन सुरक्षित है, उस दिन सब कुछ बढ़िया है। तो सबसे महत्वपूर्ण जो चीज है, वो जमीन है और हमरे के जमीन के बचाए के चले। खेती करे के लागी जमीन जरूरी है। तो जमीन के हमरे मन के कैसन करे के है, का करल से बाची, यही के मैं शॉर्टकट में तोहरे के बताए कर कोशिश। और एक सवाल है, पहले हमरे मन जे धान करत रहे, के 4 साल 5 साल पुरना राखत रहे। लेकिन एखन जे धान हमरे मन कर सुही लाग जाए, अपने आप पिलई हो फहराए जाए, जाए, पिलई। अपने आप उ पहला सड़े के लागल है नहीं? तो काले सड़त है, इके जाने के है। तो आज मैं मोटा मोटी समस्या में इतने बात करूँ। तो अब सवाल ये है, का तोहरे मन ऐसन चाह कि एखन भी मतलब लागत के कम करके और एक सवाल है, पहले हमरे मन जे धान करत रहे, के 4 साल 5 साल पुरना राखत रहे। लेकिन एखन जे धान हमरे मन कर सुही लाग जाए, अपने आप पिलई हो फहराए जाए, जाए, पिलई। अपने आप उ पहला सड़े के लागल है नहीं? तो काले सड़त है, इके जाने के है। तो आज मैं मोटा मोटी समस्या में इतने बात करूँ। तो अब सवाल ये है, का तोहरे मन ऐसन चाह कि एखन भी?